नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे मोर एक फिर से नया ब्लॉग वीडियो में आप जम्मो संगवारी मन के। त कइसे हो संगवारी हो? आशा करथों कि एकदम मस्त हो, स्वस्थ हो। महू बढ़िया हों संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, अभी हमर छुट्टी, स्कूल के छुट्टी चल दिस, एक हफ्ता के छुट्टी लगे रहिस संगवारी हो, है ना। तो छुट्टी चले गे, अब मैं जात हूँ स्कूल, है ना। आप मन बने रहा वीडियो में, वीडियो में जे मन नवा हो ते मन सब्सक्राइब कर दू, अउ मोर चैनल ला सपोर्ट करू संगवारी, मया दुलार बनाए रखू। चलो आप मन बने, मैं लेट हो गे हूँ, बस छूट जाही नहीं ते। फिलहाल मैं अभी बस स्टॉप में आ गे हूँ संगवारी हो, अउ एकदम जल्दी जल्दी होत रहिस हे, है ना। तो आप मन ह बस आतेच हे, अउ मैं आप मन से बाद में मिलथों सुरेगांव में पहुँच के, है ना। तो चलो आप मन बने रहा वीडियो में, वीडियो ला लाइक कमेंट शेयर कर दो, चैनल में नवा हो तो मैं सब्सक्राइब कर दूँ। चलो आप मन बने रहा वीडियो में। एक हफ्ता छुट्टी समाप्त हो गे, ओकर बाद अभी जात हूँ मैं हा स्कूल। चलो मोर बस आ गे, स्कूल में पहुँच गे हूँ, छुट्टी खतम होए के बाद, है ना। तो देखो संगवारी हो, बच्चा मन आज थोड़ा से आहे, ज़्यादा कर नहीं आहे संगवारी हो, ये देखो, है ना। तो संगवारी हो, ये देखे थोड़ा से कम आहे बच्चा मन ह। अउ ये दे अभी प्रार्थना होत हे संगवारी हो। चलो आप मन बने रहा वीडियो में, आप मन ला मैं हा ये देखो। जय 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 हे। राष्ट्रगीत शुरू करो। जन हाथ ला सीधा कर, सीधा सावधान। मातरम। अलग से बोलो ना कि तो ना, सीधा ऊपर लाइन में। पुलकितयामिनीं फुल्लकुसुमितद्रुमदलशोभिनीं सुवासिनीं। सूरवीर हम सच्चे हैं, सिंहों के संग खेले हैं, भारत माँ के बच्चे हैं। बोलो भारत माता की जय। अभी बच्चा मन के ए दे छुट्टी हो गे हेवे, लंच छुट्टी। ये देखो, ये मन ह सब बैठ गे हे संगवारी हो। ये दे खाए बर बैठ गे हावे। का का लाने हो सब्जी? हैं? का का सब्जी लाने हो? कैसे? धावा ला देख तो दीदी, यह चटनी, आमा चटनी। हमरा देबे का रे? हमन ला देबे? हैं? ए दुकान जाबे, आन तो रे, डुगू तो बला ले। ये देखो, लंच छुट्टी हो गई फिलहाल के लिए अभी। चलो बच्चों, अपना अपना खाना जल्दी फिनिश करो। चलो जल्दी जल्दी खाओ। के छुट्टी हो गे है ना, अभी करीबन 12 बजत हे संगवारी हो। ये देखो पूरा लइका मन चल दिस, प्रार्थना होथे है ना। अउ अभी फिलहाल के लिए मतलब आज बच्चा मन थोड़ा सा कम आहे, अउ आज छुट्टी अवकाश भी रहिस हे, छुट्टी नहीं, मतलब छुट्टी नहीं रहिस हे, आज हमन स्कूल आहन संगवारी हो, है ना। तो ओकर वजह से आज 12 बजे छुट्टी देवत हवन। तो चलो आप मन बने रहो। अरे प्रणाम करके जाया करो। तो संगवारी हो, लइका मन के एदे छुट्टी हो गे, अब एदे मन घर जावत हावे। संगवारी हो, फाइनली देख सकथो, लइका मन के सब छुट्टी हो गे, ओकर बाद मैं अब चढ़ गे हूँ घर आए बर। देख सकथो है ना, ये दादी सो गे रहिस हे संगवारी हो, मोर साइड में बैठे रहिस हे। तो चलो आप मन बने रहो वीडियो में, मैं हा घर जात हूँ अभी।